जय जगन्नाथ नमस्कार। आसतु नजर पकईवा आज टॉप न्यूज अपडेट कौन सब रही किंतु ता पूर्व आपण मानक गोटे अनुरोध भिडियोटी संपूर्ण देखि सुचिंतित मतामत दिंतु। जो मैंने चैनल को प्रथम कर सब्सक्राइब करूँ एवं आसुवा बेल आइकन को प्रेस करूँ जहाँफल प्रत्येक नूतन भिडियोर नोटिफिकेशन आप सर्वप्रथम पाइपर। तेज आसतु नजर पकईवा आज प्रमुख खबर गुड़िक। आज प्रथम खबर ठाकुरमुंडा उच्च विद्यालय हीरक जयंती द्वितीय दिवस में जोगदेले गणशिक्षा मंत्री और स्थानीय विधायक। मयूरभंज जिला करंजिया निर्वाचन मंडली अंतर्गत ठाकुरमुंडा सरकारी उच्च विद्यालय हीरक जयंती दिवस द्वितीय दिवस में प्राय 4 घटिका समय मुख्य अतिथि भाव ओडिशा सरकार गणशिक्षा मंत्री नित्यानंद गंड जोगदेइथिबा बेले सम्मानित अतिथि भाव में स्थानीय विधायक पद्मचरण हाईब्रू उपस्थित रही। अनेक घात प्रतिघात सामना कर 1960 मसीह मयूरभंज जिले में यही अंचल शिक्षार माइलखुंट साजिଥିବା ଏହି विद्यालय आज 65 वर्ष में पाद थापी सहित केते जे कथा और कहानीर मुख साक्षी साजिଛି ବୋଲି मंत्री कही। परवर्ती खबर महर्दा पलसा केन्दुमुंडी रास्तार भारसाम्य हराई बिलरे पशिला बोलेरो अल्पके बर्तिले यात्री। मयूरभंज जिला जयपुर थाना अंतर्गत महर्दा पलसा केन्दुमुंडी रास्तार एक बोलेरो गाड़ी भारसाम्य हराई बिल मध्य को प्रवेश करिछि। 220 नंबर रांची विजयवाड़ा जातीय राजपथर उक्त गाड़ी जाउथवा समय अपराह्न प्राय 2 घटिका समय भारसाम्य हराई रास्ता तलकू खसी बिल मझी को चली जाइथिला। सौभाग्यवश दुर्घटना कई मृताहत हो नथिबार सूचना मिलुछि। परवर्ती खबर मोरडा निर्वाचन मंडली तथा राजगंजपुर थाना अधीन नलगजा नई रे शनिवार भारसाम्य हराई पोलतलकू खसी एक द्रुतगामी बोलेरो दुर्घटनाग्रस्त होइथिबा बेले दीर्घ घंटार उद्यम पर दुर्घटनाग्रस्त बोलेरो को क्रेन सहायतार उद्धार करा नहीं शनिवार अपराह्न 3टा समय पुलिस पक्षर सूचना दी जाइछि। सूचना मुताबक ओडी 01 BC 3965 नंबर विशिष्ट बोलेरो गाड़ी द्रुत गति में जाउथवा समय कौन कारण भारसाम्य हराई नलगजा नईठारे पोलतल को खसी पड़ दुर्घटनाग्रस्त होता। दुर्घटन बोलेरो क्षतिग्रस्त होता बेले बोलेरो भितर रही जाइथिबा चालक गुरुतर आहत होते। आहत चालक को उद्धार कर स्थानीय लोक मैंने डाक्तरखाना नहीं जाइथिबा बेले खबर पाई राजगंजपुर पुलिस घटनास्थल में पहुंची उद्धार कार्य सहायता करथिले। यापर पारिपार्श्विक स्थिति अनुधान करने पर क्रेन सहायतार दीर्घ घंटार उद्यम पर दुर्घटनाग्रस्त बोलेरो को उद्धार कर अधिक तदंत जारी रखी पुलिस। परवर्ती खबर स्थानीय रिलायंस मार्ट निकटस्थ शास्त्री मार्केट थिबा मदर्स केक दुकान रे केक प्रस्तुत पाई 120 लिटर तेल एवं सीसीटीवी हार्ड डिस्क आदि भोर समय चोरी होइतिबा नै गायत्री दास द्वारा बारिपदा टाउन थाना लिखित अभियोग होइछि एवं चोरी होइतिबा सामग्री गुड़िक प्राय 50,000 टंका मूल्य हेबो बोली प्रकाश। ए संपर्क में 847/25 नंबर एक मामला रुजु होई अधिक तदंत करुछि पुलिस। परवर्ती खबर दलकी अंचल विचरण करुवा 15टी हाथी नड़पुर और खुंटा ग्राम में घर भांगा सहित फसल नष्ट कर। पूर्वर दलकी अंचल 12टी हाथी थिबा बेले शुक्रवार आउ 3टी हाथी आसी मिसिथिले। संध्या हेबा परे बढ़ुची हाथी उत्पात। विलंबित संध्यारे एक दंता गठछड़ा होई ग्राम भितर को पशि उपद्रव करथिला। प्रथमे नड़पुर ग्रामर विकास महापात्र बाड़ी रे पशि बहु संख्यक कदली गछ नष्ट करने सहित परिवा फसल को माड़ी मकची नष्ट करथिला। परे तांको खड़ारे गच्छित थिबा वर्षकर धान को मन भरी खाइबा सहित चारिआडे बिछाड़ी देइथिला। सेहि भली हाथी विलंबित संध्यारे खुंटा ग्राम में पशि भीम सिंह को घर भांगा सहित गच्छित धान चाउल मध्य नष्ट करथिला। परिवार लोके घर छाड़ी पलाई जिबारु जीवन बंची पाइथिले। वन विभाग हाथी घोड़ाइबा नहीं आशु पदक्षेप नेबाकू अंचलवासी दाबी करछन्ति। परवर्ती खबर खुंटा और उदला अबकारी थाना पक्षर मिलित भाव खुंटा थाना अंतर्गत कुसुमघाटी अंचल एक निर्जन स्थान में बेआईन भाव गढ़ी उठिथिबा देशी मद कारखाना पर चढ़ाऊ करा सेठारे गच्छित थिबा 70 लिटर देशी मद एवं 1850 केजी पच नष्ट करने सह व्यवहृत सामग्री जबत कराई। तेबे चढ़ाऊ पूर्वर अभियुक्त माने खसी पड़ा जाइथिले। चढ़ौरे उभय थानार एएसआई रवींद्र रेड्डी और दिव्यांशु पंडा, दीपांजलि दास, कृष्णचंद्र सेठी, निरंजन महांत, किशोरचंद्र सोरेन प्रमुख सामिल होते। परवर्ती खबर मोरडा ब्लॉक भालियाडिहा पंचायत सुनाहजा ताड़की ग्राम राति बणुआ हाथी उपद्रव द्वारा असहाय वृद्ध प्रताप देहुरी क्षतिग्रस्त होते। ए संपर्क दैनिक गणमाध्यम जरिया ग्रामवासी प्रशासन दृष्टि आकर्षण करते। मोरडा विधायक तथा मंत्री डॉक्टर कृष्णचंद्र महापात्र निर्देश क्रमे दांतिया महासमिति सभ्य सुकुल मुर्मू नेतृत्व में अन्य माने ताड़की ग्राम को जाई असहाय वृद्ध प्रताप देहुरी को
ଲୁଗାପଟା ଶୀତବସ୍ତ୍ର ବାସନକୁସନ ଖାଦ୍ୟ ସାମଗ୍ରୀ ଆଦି ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ବନ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ମଧ୍ୟ ନିତ୍ୟ ବ୍ୟବହାର୍ଯ୍ୟ ସାମଗ୍ରୀ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଥିଲା। ଉପବନ ଅଧିକାରୀ ଧ୍ରୁବେନ୍ଦ୍ରନାଥ ନାୟକ ଏନେଇ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ସେହିଭଳି ବ୍ଲକ ପ୍ରଶାସନ ସହଯୋଗରେ ଭାଲିଆଡ଼ିହା ପଞ୍ଚାୟତ ପକ୍ଷରୁ ତୁରନ୍ତ ଆବାସ ଗୃହ ଯୋଗାଇ ଦେବା ପ୍ରକ୍ରିୟା ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଖୁଣ୍ଟା ଥାନା ତଥା ଗୋପବନ୍ଧୁ ନଗର ବ୍ଲକ ପୁରୁଣା ବାରିପଦା ସାପ୍ତାହିକ ହାଟରୁ ବାଇକ୍ ଚୋରି ହୋଇଥିବା ନେଇ ଥାନାରେ ଅଭିଯୋଗ ହୋଇଛି। ଉଦୁଳା ଥାନା ଅନ୍ତର୍ଗତ ଶିମିଳାବନ୍ଧ ଗ୍ରାମର ଗଜେନ୍ଦ୍ର ବାରିକ ଶୁକ୍ରବାର ଅପରାହ୍ନରେ ଓଡ଼ି 11M6993 ନମ୍ବର ବିଶିଷ୍ଟ ବାଇକ୍ ହାଟ ସମ୍ମୁଖରେ ରଖି ସୌଦା କିଣିବାକୁ ଯାଇଥିଲେ। କିଛି ସମୟ ପରେ ଫେରିବା ବେଳକୁ ସେଠାରେ ବାଇକ୍ ନଥିବାର ଦେଖି ଚୋରି ହୋଇଥିବା ଜାଣିବାକୁ ପାଇଥିଲେ। ପୋଲିସ ଏକ ମାମଲା ରୁଜୁ କରି ଅଧିକ ତଦନ୍ତ ଜାରି ରଖିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଇରଙ୍ଗପୁର ସହର ସମେତ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ସ୍ଥାନୀୟ ଶ୍ରମିକମାନେ ବାଂଲାଦେଶୀ ଶ୍ରମିକ ଠିକାଦାରଙ୍କ ବିରୋଧରେ ବିକ୍ଷୋଭ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବା ସହ ଠିକାଦାରଙ୍କୁ ନିସ୍ତୁକ ମାଡ଼ ମାରିଛନ୍ତି। ସ୍ଥାନୀୟ ଶ୍ରମିକମାନେ କାର୍ଯ୍ୟ ବନ୍ଦ ଆନ୍ଦୋଳନ କରିଥିବା ବେଳେ ବଙ୍ଗାଳୀ ଠିକାଦାରଙ୍କ ଅଧୀନରେ ଶ୍ରମିକ କାମ କରିବାକୁ ନେଇ ତୀବ୍ର ଉତ୍ତେଜନା ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। ଆଗାମୀ ଜାନୁଆରୀ 15 ତାରିଖ ସୁଦ୍ଧା ସମସ୍ତ ବାଂଲାଦେଶୀ ଶ୍ରମିକ ପଳାଇବାକୁ ରାଇରଙ୍ଗପୁର ନାଗରିକ ମଞ୍ଚ ତରଫରୁ ଚେତାବନୀ ଦିଆଯାଇଛି। ସହରର କେତେକ ଅଞ୍ଚଳରେ ସ୍ଥାନୀୟ ଶ୍ରମିକମାନଙ୍କ ପକ୍ଷରୁ କାର୍ଯ୍ୟବନ୍ଦ ଆନ୍ଦୋଳନ କରାଯାଇଥିଲା। କେତେକ ବାଂଲାଦେଶୀ ଶ୍ରମିକ ଆଦିବାସୀ ଏବଂ ମହିଳା ଯୁବତୀଙ୍କୁ ଭୁଲାଇ ଅନ୍ୟତ୍ର ବିକ୍ରି କରୁଥିବା ନେଇ ତୀବ୍ର ଉତ୍ତେଜନା ପ୍ରକାଶ ପାଇଥିଲା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜଗଞ୍ଜପୁର ଏୟାରଷ୍ଟ୍ରିପ୍ର ପୁନରୁଦ୍ଧାର ନେଇ 160.35 ଏକର ଜମି ଯୋଗାଇବା ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର 26.04 କୋଟି ଟଙ୍କା ପ୍ରତିରକ୍ଷା ବିଭାଗକୁ ପୈଠ କରିଛନ୍ତି। କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ଦ୍ୱାରା ସର୍ଭେ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ସମାପ୍ତ ହୋଇଛି। ପର୍ଯ୍ୟଟନସ୍ଥଳୀ ଶିମିଳିପାଳ ଅଭୟାରଣ୍ୟ, ଚାନ୍ଦିପୁର କୁଲଡିହା ଅଭୟାରଣ୍ୟ ତଥା ଚାନ୍ଦିପୁର କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର ପରୀକ୍ଷା ଘାଟିକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ଭୁବନେଶ୍ୱର ଅମରଦା ରୁଟ୍ରେ 9 ଆସନ ବିଶିଷ୍ଟ ଉଡ଼ାଜାହାଜ ଚଳାଚଳ ପାଇଁ ସ୍ଥିର ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି। ମାତ୍ର ଏତେ ବଡ଼ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ପାଇଁ ମାତ୍ର 50 କୋଟି ଟଙ୍କାର ବ୍ୟୟବରାଦ ହୋଇଥିବାରୁ ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ମମତା ମହାନ୍ତ ଉଦ୍ବେଗ ପ୍ରକାଶ କରିବା ସହ ଉଡ଼ାନ ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ଅଧିକ ଅର୍ଥ ମଞ୍ଜୁର କରିବା ସହ ଏହାର କାର୍ଯ୍ୟକୁ ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରିବା ସକାଶେ କେନ୍ଦ୍ର ବେସାମରିକ ବିମାନ ଚଳାଚଳ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ପତ୍ର ଲେଖି ଅନୁରୋଧ କରିବା ସହ ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବେ ମଧ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ଆକର୍ଷଣ କରିଛନ୍ତି। ତତ୍ସହିତ ରାଜଗୋବିନ୍ଦପୁର ଏୟାରଷ୍ଟ୍ରିପ୍କୁ ବ୍ୟବସାୟିକ ତଥା ଘରୋଇ ଉଡ଼ାନ ପାଇଁ ବ୍ୟବହାର କରାଯାଇପାରିଲେ ଉତ୍ତର ଓଡ଼ିଶା ତଥା ସୀମାନ୍ତବର୍ତ୍ତୀ ରାଜ୍ୟ ଝାଡ଼ଖଣ୍ଡ ଏବଂ ପଶ୍ଚିମବଙ୍ଗର ବାସିନ୍ଦାମାନେ ବହୁଳ ଭାବେ ଉପକୃତ ହେବେ ବୋଲି ସେ ମତ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବାଙ୍ଗିରିପୋଷି ବ୍ଲକରେ ଥିବା 2ଟି ସମବାୟ ସମିତିରେ ଆସନ୍ତା 30 ତାରିଖରୁ ଖରିଫ ଧାନ ସଂଗ୍ରହ ହେବ। ବ୍ଲକରେ ମୋଟ 3052 ପଞ୍ଜୀକୃତ ଚାଷୀଙ୍କଠାରୁ 2ଟି ସମବାୟ ସମିତି ମାଧ୍ୟମରେ ଧାନ ସଂଗ୍ରହ କରାଯିବ। ଚଳିତ ବର୍ଷ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଧାନର ସହାୟକ ସର୍ବନିମ୍ନ ମୂଲ୍ୟ କ୍ୱିଣ୍ଟାଲ ପିଛା 2369 ଟଙ୍କାକୁ ବୃଦ୍ଧି କରିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟ ସରକାର 800 ଟଙ୍କା ଇନପୁଟ୍ ସହାୟତା ପ୍ରଦାନ କରିବେ। ମଣ୍ଡିରେ ଗୁଣାତ୍ମକ ଯାଞ୍ଚ ବ୍ୟବସ୍ଥା ରହିବ। ଧାନର ମାନ ସମ୍ପର୍କରେ ବାଙ୍ଗିରିପୋଷି ସମବାୟ ସମିତି ନିୟନ୍ତ୍ରିତ ବଜାର କମିଟି RMC ବାରିପଦାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଚାଷୀଙ୍କୁ ସଚେତନତା କରାଯାଇଥିଲା। ସଫା, ଶୁଖିଲା ଏବଂ ବିକ୍ରିଯୋଗ୍ୟ ଧାନକୁ ଅଖାବସ୍ଥାରେ ଭର୍ତ୍ତି କରି ବୈଧ ଟୋକନ ସହ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ତାରିଖରେ ଧାନ ମଣ୍ଡିକୁ ଆଣିବା ପାଇଁ ପରାମର୍ଶ ଦିଆଯାଇଛି। ତତ୍ସହିତ ନିୟନ୍ତ୍ରିତ ବଜାର କମିଟି RMC ବାରିପଦାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଚାଷୀମାନଙ୍କ ଅବଗତି ନିମନ୍ତେ ଗୁଣାତ୍ମକ ଧାନର ମାନ ପ୍ରଚାର ତଥା ପ୍ରତ୍ୟେକ ଗ୍ରାମକୁ ଯାଉଛି। ଚଳିତ ବର୍ଷ ବାଙ୍ଗିରିପୋଷି ସମବାୟ ସମିତିରେ 1355 ଜଣ ଚାଷୀ ଧାନ କ୍ରୟ ନିମନ୍ତେ ପଞ୍ଜୀକୃତ କରିଥିବା ବେଳେ ଭୁଆଶୁଣୀ ସମବାୟ ସମିତିରେ 1697 ଜଣ ଚାଷୀ ପଞ୍ଜୀକୃତ କରିଛନ୍ତି।